हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसन बानी रउआ लोग? तो आशा करते हैं सब लोग अच्छा होई, स्वस्थ होई, मस्त होई। चलिए रउआ सबनी के एगो हम दुर्गा जी की सुनाओ जतनी जो बहुत अच्छा बा। आ जरूर से जरूर गावे के चाही नवरात्र में ही। जब नवमी पूजाला तो लोग इ गाना गावेला, इसहु नवरात्र में गावल जाला। बहुत अच्छा गाना बा, गावे के चाही। तो चलिए रउआ सबनी सुनी, आनंद ली और अपन प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखी। और लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलें। और कमेंट बॉक्स में जरूर बताएं लोगन कि गाना रउआ के कैसन लागल। तो चलिए रउआ लोगन के हम इ गाना सुनाओ तनी, सुनी लोगिन और गायम लोगिन। जय बोलिए मैया जय बोलीना, जय बोलिए मैया जय बोलीना। ए हमरा स्वामी जी के पगिया पर जय बोलीना, हमरा स्वामी जी के पगिया पर जय बोलीना। जय बोलिए मैया जय बोलीना, मैया हमारा सिंदूरवा पे जय बोलीना, मैया हमारा सिंदूरवा पे जय बोलीना। जय बोलिए मैया जय बोलीना, जय बोलिए मैया जय बोलीना। हमरा देवर जी के पगिया पर जय बोलीना, ए देवरानी जी के सिंदूरा पर जय बोलीना। जय बोलिए मैया जय बोलीना, सब महदा लोग के से बगिया पर जय बोलीना, सब दुल्हनी लोग के सिंदूरा पर जय बोल